अहमदाबाद शहर में सिंधी समाज द्वारा आजे चेतिचन्द महोत्सवनी भव्य ઉજવણી કરવામાં આવી હતી આ પ્રસંગે ગુજરાત રાજ્યના મુખ્યમંત્રી ભૂપેન્દ્રભાઈ પટેલ મુખ્ય મહેમાન તરીકે ઉપસ્થિત રહ્યા હતા તેમજા સમગ્ર પ્રોગ્રામ નરોડા વિધાનસભાના એમએલએ પાયલબેન કોકરાણી ના નેતૃત્વમાં કરવામાં આવ્યું હતું ઝુલેલાલ મંદિરથી ભવ્ય શોભાયાત્રાનું આયોજન ચેતીચાંદ મહોત્સવ સિંધી સમાજ માટે નવા વર્ષની શરૂઆત અને ભગવાન ઝુલેલાલના જન્મદિવસ તરીકેનો પણ માનવામાં આવે છે ઠેર ઠેર ઝુલેલાલ મંદિરથી ભવ્ય શોભાયાત્રામાં ભક્તો જોઈ શકાયા છે आज के प्रोग्राम के बारे में बताएं। एक और। चेटी चंड पर्व आप सब लोग जानते ही हैं। कि तेरह सौ की ये परंपरा है हिंदू समाज द्वारा आज तक हमारे जो हमारे सीनियर से हमारे पूर्वज ने अपने कंधों पे लेके ये जिम्मेदारी को ये सांस्कृतिक धरोहर को अभी तक बरकरार रखा है आज आप देख रहे हैं कि सभी जो महिलाएं सबसे पहली जाके महिलाओं की आज निकल रही है पहली बार ऐसा हो रहा है अहमदाबाद शहर में और इतना ही नहीं आज न केवल अहमदाबाद में पूरे गुजरात भर में जहाँ पर भी बीस पच्चीस सिंधी समाज के आगेवान या घर में सोसाइटी में लोग रहते हो ना तो वहां से आज ये प्रोसेशन यानी कि सरगस निकलने जा रही है तो ये जो हमारी परंपरा है हमारे सीनियर्स ने अभी तक निभाई है और मुझे विश्वास है कि आने वाली जनरेशन है, वो भी इसे जो है बरकरार रखेगी और आज के दिन पे विशेष मैं ऐसा ऐसी प्रार्थना करती हूँ साईं झूलेलाल जी से कि आप सभी लोग जो यहाँ पे आए हैं सबकी जो मनोकामना है वो पूर्ण हो और आपको मैं दिल से धन्यवाद कहना चाहूँगी क्योंकि आप कितने समय से यहाँ पर रहे इतना आज अहमदाबाद में मार्च की एंड में गर्मी भी काफ़ी ज़्यादा है और आप लोगों ने पूरा साथ हमेशा दिया है मुझे वो फिर चाहे चालिया साहेब हो या फिर चेटी छंड का पर्व हो तो आप सबको दिल से शुभकामनाएं और आभार व्यक्त करना चाहूंगी बहुत बहुत भारत में पहली बार सरकार के द्वारा सिंधी सांस्कृतिक भवन आपने सिंधु भवन का नाम भी सुना होगा अहमदाबाद में ही है लेकिन वो सिंधु ट्रस्ट का है लेकिन पहली बार सिंधी सांस्कृतिक जो धरोहर है जो सिंधी समाज ने संघर्ष को झेला है 1947 का वो काला कालाभीषम जो काल है जो हमारे समाज ने झेला है वो किसी भी समाज के लिए प्रेरणादायक है तो उसको ध्यान में रखते हुए वो म्यूजियम बनाने का जो विचार है हमारे समाज द्वारा हमने आ, सम्मान्य मुख्यमंत्री के समक्ष रखा था और मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टी का आ, जो है वो आशीर्वाद हमारे ऊपर रहा और पहली बार हमारे ही विस्तार में माया सिनेमा जो टॉकेस है आपने सुना होगा वहाँ पर पाँच स्क्वायर मीटर पर सिंधी सांस्कृतिक ભવન ગુજરાત્રી યોગદાન આપીને એક ભારત શ્રેષ્ઠ ભારત ના મંત્ર પણ સાકાર કરી બતાવે છે અનેક વિપત્તિઓ આપત્તિઓ અને આફતો આવીને ગઈ પણ ભગવાન ઝૂલેલાલના આસ્થા ધરાવતો સિંધી સમાજ ક્યારેય પ્રગતિના રસ્તેથી ડગ્યો નથી તેમણે પેઢી દર પેઢી પોતાની વિરાસત પોતાની મહાન પરંપરાને જીવંત રાખવાનો પ્રયાસ કર્યો છે આપણા ધાર્મિક પર્વના આવા સામૂહિક આયોજનથી ઇતિહાસ અને પરંપરાઓ સાથે જોડવાનો અવસર નવી પેઢીને પણ મળે છે વડાપ્રધાનશ્રીએ નવી પેઢીને સ્વચ્છ ભારત અભિયાન શરૂ કર્યા છે એમાં પણ સિંધી સમાજ સક્રિય થાય તેવી અપીલ કરું માકે ના મને સ્વચ્છ ભારત અભિયાન શરૂ કર્યા છે એમાં પણ સિંધી સમાજ સક્રિય થાય તેવી